Hello baby, कहाँ पे हो? मुझे तुम्हारी बहुत याद आ रही है। अभी सैलरी नहीं आई है मेरी। अच्छा ठीक है, पापा का कॉल आ रहा है, bye. Guys, welcome back to my YouTube channel. You are watching Ajay the Karbi People. Lasi bangso nang pini labangso content lake TikTok along video, TikTok, TikTok, TikTok. Lasi nanglitum theklongver tahai lo, labangso actor lake Rang Mukrang. Rang Mukrang. Rang Mukrang. Labangso TikTok langme sensen, langme sen li langmepik an. Lapen please, 100 like pitha, aim lo. Lapen channel along subscribe pelang pute please subscribe pitha, like pitha, lapen labangso video share tha. Video langmesen pute like non, lapen langme ta pute dislike non, lapen comment nangpi-ik non. Lapen pangdande pen pen langpoi tha. TikTok Rang Mukrang. Wow. इतना बेवकूफ आदमी है, कल इसके घर में डाकू आ गए, डाकू ने बोला हम घर लूटने आए, लेकिन आज बंदूक लाना भूल गए, तो बोल रहा है मुझे आप पर भरोसा है, आप घर लूट लो, लेकिन कल आके बंदूक दिखा जाना भाई। कप। जी। मैंने आज तक तुमसे कुछ नहीं मांगा। क्यों नहीं मांगा? अभी कल ही 2000 रुपए मांगा था आपने। नहीं, शक्कर की कटोरी मांग के गए, परसों मेरा कच्छा ले गए, मेरा साइकिल मांग के लेके गए आप। मांगा था मैंने यार, सॉरी, पर तुमने कुछ दिया तो नहीं ना। Bangso pirthe along nangphan kachetong ne sengve karong kaike tare. Kurvang thulo de, kaike ta nangphan kene. ये टेढ़ा मुंह करके क्यों स्माइल कर रहे हो? शाहरुख खान हो क्या? सीधा करो। हाँ, थोड़ा और। और। अरे करो ना। अब इतना दांत क्यों फाड़ रहे हो? तुम ना धोखे में कमाता भाई तू। लेकिन मैं क्या करूंगा पता है? मैं चिल्लर उठा के। One, two, three. बंद कर। वन, ये ना। हाँ। One. Hello baby, कहाँ पे हो? मुझे तुम्हारी बहुत याद आ रही है। अभी सैलरी नहीं आई है मेरी। अच्छा ठीक है, पापा का कॉल आ रहा है, बाय। 21 दिन बाद पैसा डबल, उसके और 21 दिन बाद पैसा चार गुना, उसके और 21 दिन बाद पैसा आठ गुना, उसके 16 गुना, 32 गुना। इसलिए मैंने सोचा तुम लोगों के लिए 5-5 करोड़ रुपए छोड़ के जाऊं। अबे जाना, बोलना। हाय जी, मुझे आपसे कुछ कहना था। हिम्मत कर और I love you बोल। मत खेल, अरे मत खेल मेरे दिल के साथ। आपके पास दो ऑप्शन है। ऑप्शन ए कि आप अपनी पूरी जिंदगी अपनी वाइफ के साथ बिताएंगे, and option B. B, B, B. I choose B, B. हाँ, B. हाँ। हमारे किचन में एक कॉकरोच है, वो मुझे देखकर छिप जाता है और मैं उसे देखकर। क्या ये प्यार तो नहीं? यादों के धागों में हम तुम बंधे हैं, जरा डोर तुम थाम लो। बाहों में ऐसे पिघल जाने दो मुझको, ऐसे मेरा नाम लो।